हरिंदुटांगण मंदिर चरण धुळ्यात पाहिल रूपा तुझे प्रेमे अलंक्यन आनंद पूज भावे उवाळीन म्हणे नाम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रत्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि अद्य सकलं परतमै नारायणाय समर्पयामि अच्युतात्मेश्वरं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेवा दत्त।